सगळ्यांत पयलीं सगळ्यांक गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा। हे येता तेवर सगळ्यांक भरभराटीक जावं अशी देवा कडेन मागणी करता। आयज आमचे हांगा श्री तुळशी वृंदावन संस्थान हांगासर गुढीपाडव्या निमित्त आमी सकाळी 8 साडे8 गुढी उबारता। त्या गुढीक सगळे आमचे सहभागी जाता। तसेच दनपार आमी सगळे गांवचे लोक मिळून सत्यनारायण महापूजा करतात। मागीर आरती भजनचो प्रोग्राम जाता। तेच्या नंतर महाप्रसाद आणि त्याच्या उपरांत मागीर सांजच्या 8 सुमार एक नाट्य प्रयोग जाता। मागता सगळे कडेन की सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाचो आस्पाव घेवपाचो आणि परत सगळ्यांक गुढीपाडव्याच्यो शुभेच्छा दिता। देव बरें करूं। नाट्य प्रयोग वगैरे त्यांनी ठरवलेला आहे। अशा रीतीने परमेश्वराचे काही ह्या ठिकाणी भक्ती बुद्धी करून सगळ्यांनी जमून या ठिकाणी परमेश्वरा श्रद्धेने